नमस्कार, हम संतोष कुमार। रउआ सब देखा तनी भोजपुरी 24 न्यूज। आज हमनी के दामोदरपुर में बानी जा। यहाँ के डॉक्टर पद्मा ओझा बनी, जन सुराज के महिला का बनी रहुआ जिला अध्यक्ष, महिला जिला अध्यक्ष। यहाँ के अपन एजा बात रखनी है। अब बहुत देर से जन जे महिला लोग भी जुटल रहा, बहुत यहाँ से प्रसन्न भइल हलो। पहला एगो बात बताई, जन सुराज के मतलब का होला? जन सुराज के मतलब है जनता के, जन के मतलब होला लोग, सु के मतलब सुंदर और राज। तो एक बार राम राज का हाथ रहे आ एगो प्रशांत जी के परिकल्पना बा कि हम फिर से जनता के सुंदर राज लेके आई। यही से हमने के पार्टी के नाम है जन सुराज। अच्छा, एगो प्रशांत किशोर जी बात कहेनी कि हम केहू के सपोर्ट में नहीं खी ना केहू के विपक्ष में, जे बिहार के बदली ओकरा पक्ष में बानी हम, तो फिर पार्टी काहे के? बिल्कुल, हमनी के केहू के विरोध नहीं खींचा करत कि हमनी के केहू के विरोध करे खातिर नहीं खी जाए, बस हमनी के बिहार के पक्ष में बनी जा कि बिहार बदले के चाहिए। कैसे कि मान ली कि विकासे भइल, जे कहता कि विकास होता है, विकास होता, तो सवाल ई बा कि आज भी हमनी के सबसे गरीब और पिछड़ा राज्य कैसे बनी जा। यही से हमनी के बिहार के पक्ष में बन जाए कि ना, बिहार के भी आगे आवे के चाहिए। हमनी के संकल्प बा कि 10 साल में 10 अग्रणी राज्य में बिहार के लेके आई जा। अच्छा, मान ली एजा से रउआ जीत जाता, नहीं जनता रउआ के पसंद लोग कर देता, तो पहिलका काम शाहपुर के जनता खातिर रउआ का करब? देखिए, हमरा जीतला आ ना जीतला के वो बात नहीं है। जीते के बाद जन सुराज के, आ जन सुराज जीती तो खाली शाहपुर नहीं है, शाहपुर ऐसा समस्या जौन बा वो पूरा बिहार में बा। आ शाहपुर में भी हम एजा तो दियारा क्षेत्र में आए ने, दामोदरपुर आ लच्छू टोला, ये सब जगह तो हम देखा तानी कि इतना पिछड़ा बा कि दुनिया कहाँ चल गई। आ ई सब अइला के बाद, इस जगह पे अइला के बाद लागता कि अभी हमनी के कौना ज़माना में जियतन जा। जब हमनी के छोट छोट रही जा आ जौन चीज़ देखले रही जा, बाढ़ आ जैसन रहे, आज भी हुए बा, कुछ बदलावे नहीं खे, कोनो बदलाव नहीं खे। देखिए, एजा लोग जूझत अरे पहिलका नंबर तो बाढ़ से, आ दूसरा नंबर यदि केहू के तबीयत भी खराब हो जाता नु, या कोई लेडीज प्रेग्नेंट भी बड़ी, हॉस्पिटल ले जाए के होके, या तो बिहिया या फिर शाहपुर हॉस्पिटल में लेके जाए पड़ता। आस पास में कोनो हॉस्पिटल नहीं है। बाढ़ में भी लोग परेशान हो जाए, तबीयत तो बुखारो लग जाए नो, तो नाव से जैसे भी हेल के माने बहुत कष्ट से लोग बिहिया आ शाहपुर लोग जाला। तो ओकरा खातिर का कहब? ओकरा के तो ज़रूर प्राथमिक चिकित्सा के तो व्यवस्था होखही के चाहिए। आ ई चीज़ के हर जगह, यही गांव में नहीं खे, कई गो गांव में हमने के देखा तानी जा कि ओजा तो रोड तक नहीं खे। धमोल में जाई तो रउआ तो हेजा तक, कम से कम हेजा तक हमने के पहुँच के नहीं जा। धमोल में अगर बरसात के समय होके तो ओजा आदमी पहुँच नहीं के पावत। तो ये जौन बेसिक जरूरी चीज़ बा, ओकरा के तो प्रायोरिटी के तौर पे कईल बहुत ज़रूरी बा। कैसे कि जनता के समस्या के समाधाने ना होई तो विकास कोना काम के। कि अगर जनता के तबीयत खराब होता आ रास्ता इतना दूर बा जाए खातिर कि नाव मिली ना मिली, आ ये सब चीज़ देख करके मतलब बहुत दहला देवे वाला चीज़ बा कि हम 1 साल से ये चीज़ सब बिहार में चारों तरफ घूमतानी आ देखतानी, तो बहुत मतलब दुखद बा। अब एक पे हम का कहें कि का कतना मतलब दर्दनाक की चीज़ बा। आ बहुत मतलब चैलेंज लागता कि ये सब कैसे सुधरी, कैसे सब ट्रैक पे आई। देखिए, ये दुइये गो समस्या एहिजा शाहपुर क्षेत्र खातिर के बहुत ज़्यादा बा। पहला बाढ़ आ दूसरा चिकित्सा। बाढ़ के नियंत्रित कईल जा सकता, ओकरा पे हमने के विदेशी आ भारतीय 20 गो विशेषज्ञ के टीम काम करता, जोना में जल संसाधन पे कैसे काम कईल जाए, कैसे बाढ़ वाला क्षेत्र से बाढ़ के पानी जौन सूखा प्रभावित जौन बिहार बा, ओकरा के कैसे ग्रिड बना के औजा तक ट्रांसफ़र कईल जाए। इस सारा प्रोजेक्ट पे हमने के काम चलता। आ बाढ़ रोकल जा सकता। बाढ़ बस सरकार के नियत खराब के चलते आवता कि उमें जौन सरकारी पैसा आवेला ओकर कोनो गिनती ना रहे, आ जेकर की भुगतान भुगते पड़ता जनता के। तो एकर तो सुधार के काम चलता, जैसे ही सरकार हमने के बनी ओपे काम शुरू हो जाए। अभी तो दिखावा में ठोकर, जब चुनावी साल आवता तो इतना साल से कनी कि बचपन से हम देखा तानी, अब दिखावल जाता कि ठोकर बनता, माने अब चुनावी साल बा तो ठोकर बनता। तो इतना दिन से का होत रहल है, वो ठोकर जे लगभग 50-60 घर भसला के बाद बनता, ओकरा से माने कोनो बाढ़ रोधक नहीं खे।
बाढ़ रोधक बांध ना हो। बात नियत नहीं खेनो, नियत नहीं खे, नियत साफ रही तो आदमी कहाँ ना कर दी। दुनिया चांद पे पहुँच गई, हमने के एगो बाढ़ के नहीं खींचा रोक सकत, आ जौना से कि कितना घर बर्बाद हो जाता। तो ये सब पे प्रायोरिटी के तौर पे काम कल जाई। ओकर हम कोनो चीज़ के हमने के वादा कह के कैमरा पे ना बोल देम जा कि हई कदम जा, हई कदम जा। समय आई आ समय बताई कि का होई, कैसे बदलाव होई। जनसुराज के औरी का विजन बा जौन की आगे यदि सरकार बनत तो रवा सब करब जा? जनसुराज के हमने के 5 गो उद्देश्य लेके चलतानी जा। सबसे पहले तो शिक्षा में सुधार भइल जरूरी बा कि शिक्षा सुधरी तो अव्यवस्था परिवर्तन हो। तो पहले हमने के शिक्षा व्यवस्था के सुधारम जा, ओकरा बाद पलायन रोके के कि एगो परिवार के लड़का जे बा ओकरा आज इजा रोजी रोजगार नहीं खे, एगो तो शिक्षा ना मिलल, शिक्षा के चलते वो मजदूर बन गई। अब मजदूर बनला के बाद दुर्भाग्य के बिहार में मजदूरी भी नहीं कि ओकरा खातिर बाहर जाए पड़ता, गांव के गांव खाली बा। तब पलायन के हमने के रोके के दूसरा मुद्दा बा। तीसरा कि वृद्ध आदमी जे भी बा उस सम्मानजनक जिंदगी जिए खातिर कम से कम 2000 रुपया पेंशन उनका मिले के चाही। चौथा, महिला के सशक्त करे खातिर हमने के सस्ता ऋण देवे के प्रावधान बा। आ 5वां जौन बा उ किसान खातिर बा कि किसान के कैसे खाए वाला खेती से कमाए वाला खेती में बदलल जाए, आ कैसे मनरेगा के किसान से जोड़ल जाए जौन से कि किसान के फायदा होखे। मतलब हर एक वृद्ध आदमी के 2000 पेंशन रवा सब देव कि ना? बिल्कुल, जेकर भी 60 साल हो गई रही वो वृद्ध, विधवा आ दिव्यांग इस सब कोई के कम से कम 2-2 हज़ार रुपया अगर हमने के सरकार नवंबर में बन जाता तो दिसंबर महीना से डायरेक्ट खाता में आवे लगे। बिल्कुल। तनी आई मुखिया जी रहुआ 2 मिनट आ जाए। 2 मिनट देखी हमनी संगे यहाँ के जनसुराज के महिला अध्यक्ष पद्मा ओझा जी रहनी हा। बहुत पॉजिटिव बात भइल हा, आ लोग के बात सुननी हा, अपन बात भी रखनी हा कि हाँ भाई आवे वाला समय में हमनी के ए क्षेत्र में इतना विकास करब जा। यहाँ के वोट मांगे खातिर ना, लोग के समझावे खातिर के यहाँ के आई रहनी हा। आ बहुत लोग प्रसन्न भइले हा। देखी बहुत महिला लोग भी बा, उहों लोग से भी जानल जाई कि हाँ यहाँ के मने प्रतिकार हुआ सब कहल। तनी बताई का कनी है यहाँ के बोलब का कनी है यहाँ के लाहो बोला यहाँ के का कनी है, कुछ कनी है? अब कहने तो जब सुनबे कनी है जाए का कहे के बा। माने जाई हमके जिताई जाए जे वोट आई ओकर में वोट बढ़िया बात कनी है कि ना? हां बढ़िया बात बा। हमनी के पेंशन मिले के चाहे बाबू, हमके घर नहीं खे, चल के देख लेंदा रहे के जगह बा। पेंशन रो ना मिलेला? मिलेला 400 मिलेला बबुआ है का देखई है। वो आवता कि नहीं खे? आवता कितना साल भर के बाद आइल है, साल भर के बाद आइल है बबुआ। नहीं खे भइल हम विदा पेंशन नहीं खे मिलो ना। वो विधवा बनी कि ना? हाँ हमारा पेंशन ना मिलेला। 1 रुपया छोटा छोटा लड़का बा। यहाँ के मैडम जी आई बनी का कनी है? मैडम जी कहनी कि हमनी के जिता देता नहीं जा, आ तब से ही हमनी के ताकब कुछ करब पहले जिताई जा। हमनी के पेंशन ये साल भर से नहीं खेल काट दे। हाँ हमनी के तो कहत नहीं कि हां किनका के जिता देव, जबकि छत हमनी के जिता दे हम जा आ जीत जाई, हम जीत जाई। हम ऐसे होई तो घरों ले चहेट मारम जिनका। हाँ एजा के विधायक काम निखन करत? विधायक तब का कहता नहीं का विधायक तो कह के हमनी के घर ले दुआर ले कल सब लोग कह देले बा। कतना पेंशन नहीं खे मिलत। हां मिलत रहे काहे रोका गइले। अल्लाह पढ़ाई तो खत्म होइए गइल बा। पढ़ाई खत्म हो गइल बा कि नइखे हो गइल? पहले जब पढ़ाई हमनियों के सरकारी स्कूल के पढ़ल हई जा तब पढ़ाई ठीक ठाक होत रहल हा। आज के दिन में सरकार ऐसा व्यवस्था बना देले बा कि हर चीज मुफ्त के देता। स्कूल में हर चीज के व्यवस्था बनाओ ना, मुफ्त के मिलता कि कपड़ा मिली, साइकिल मिली, कॉपी किताब खाना सब कुछ मिलता।
लेकिन ये सरकारी स्कूल में फ्री के हर चीज मिलता, लेकिन पढ़ाइए नहीं खे मिलत। पढ़ाइए खातिर लेके जावे लोग स्कूल में। हमने के समय में कोनो चीज फ्री के ना मिलत रहे, लेकिन पढ़ाई होत रहे। आज सब चीज मिलता आ पढ़ाइए नहीं खे होत। ये बात मानो तानी सबे कि एजा के स्कूल में होखेला पढ़ाई नहीं खे होत ना, तो ये एगो हमने के भरम में डाल दल गल बा कि भाई हम पढ़ाई पे बहुत खर्चा करतानी, हम हर चीज देतानी, लेकिन हमार मनसा नहीं खे कि एजा के आदमी पढ़ हो, एजा के लइकन पढ़ो सब। हम अपन अनुभव बतावतानी, कैसे कि जब हम बेंगलोर छोड़ के एजा आयल रही तो 1-2 महीना तक सब कोई कहे कि भाई मास्टरे लोग खराब बा, लोग पढ़ावस लोग ना, कहीं पढ़ाई ना होके में गलती के करवा तो खाली मास्टर लोग के बा। मान लेने की गलत हो सकता, लेकिन सब कोई तो गलत नहीं हो सकत नो, कुछ आदमी गलत हो सकता। तो हम ये बात हमरा समझ में ना आवे, फिर हम गांव-गांव जब जात रही तो स्कूल में जाए शुरू करी कि आखिर देखी कि काहे पढ़ाई नहीं हो। गांव में देखा तनी प्राइमरी स्कूल में कि कक्षा 1 से लेके 5 तक के क्लासरूम बा, माने लइकन बारे सर कक्षा 1 से लेके 5 तक के 5 गो क्लास के लइकन बारे सर। अब पढ़ावे वाला क्लासरूम कई गो बा, आ तो 2 गो बा ज्यादातर जगह। एजा के हमरा आइडिया नहीं है कि एजा कितना बा जे बा स्कूल कई गो रूम बा एजा सब बा, लेकिन मैक्सिमम जगह हम ये देखता नहीं कि 5 गो क्लास के लइकन बारे सर 2 गो क्लासरूम बा। ओहो में कहीं कहीं एगो में खाना बनता आ एगो में हर क्लास के लइकन एक क्लासरूम में बैठल बा। 2 गो मास्टर साहब बालो, ज्यादातर जगह 2 गो मास्टर साहब बालो। ओहू में से एगो प्रिंसिपल हमें तो उनकर ऑफिस के काम से ज्यादातर बाहर जाइए अपन काम से, या 2 गो अगर रह गए लोग तो मान ली कि पहला दूसरा तीसरा एक साथे बैठल, चौथा पांचवा एक साथे बैठल, तो एगो मास्टर साहब पहला दूसरा तीसरा 3 गो क्लास के लइकन के एक साथे कैसे पढ़ाइए? संभव बा? आई ज्यादातर जगह हम देखा तनी कि ऐसा ही व्यवस्था बनावल बा, व्यवस्था हर चीज बनावल बा, लेकिन पढ़ाई के व्यवस्था ऐसा बनावल बा कि सरकार के मनसा नहीं के केजा के लइकन पढ़ा सके। तनी से चुप हो जाए, बैठ। पढ़ाई एक से एजा के खत्म कर दिल गई बा। शिक्षा के महत्व पता बा, वो गरीब आदमी भी अपन पेट काट के लइकन के प्राइवेट स्कूल में भेजता कि हमार लड़का पढ़ो। कैसे कि सरकारी स्कूल पे भरोसा नहीं है कि सरकारी स्कूल में पढ़ाई हुई, ऐसे अपन प्राइवेट स्कूल में भेजता ना। गलत कहा था नहीं तो बोली सब जाता नहीं, जेकरा भी बुझाता कि भाई पढ़ाई जरूरी बा, वो कहता कि ना हम अपन प्राइवेट स्कूल में भेजी। लेकिन वो गरीब जेकरा भी पैसा नहीं खे पढ़ावे के, मन मार के उजे सरकारी स्कूल में भेजता, कैसे कि कोनो विकल्प ओकरा भी नहीं खे। ऐसन व्यवस्था एह से बना दिल गई बा कि कहाला कि विद्या धन होखेला, विद्या धन होखेला, आ इहे धन हमनी के बिहार से खत्म कर दिल गई बा। हमनी के बिहार के लइकन के एजा के माटी में इतना दिमाग बा कि लइकन एजा के सबसे तेज होखेले के बा। यही से एजा के दिमाग के खत्म कर दिल, माने पढ़ाइए मत द कि लइका के अकिल बुद्धि होखे। कैसे कि पढ़ लिख जाई, समझदार हो जाई, त अपन हक के बात करी, सही गलत के बात करी नु। पढ़वे ना करी तो बेवकूफ बनल रही, आ जेने कहाई ओने वोट दी ही। आज हम देखा तनी इ सब दियरा क्षेत्र के एने सब दामोदरपुर आओ तनी, चाहे लच्छू टोला जा तनी, इ सब जगह पिछला साल हम आयल रही बाढ़ के समय में। मैंने इतना दुनिया कहाँ चल गई, सब राज्य इतना आगे बढ़ता, आ इ सब क्षेत्र में एगो समय होता कि आदमी के घर से निकलल मुश्किल हो जाता बरसात के समय में। कई गो गाँव तो ऐसा बड़े लोग बारिशा की जहाँ तक पेड़ रोड तक नहीं खे, अगर बरसात शुरू हो जाए तो गांव में कैसे आदमी आवेला जाला इहे नहीं खे बुझाता। देखते बानी अब ओमे से एगो धमौल बा, धमौल गइल रही, हाँ उजा के आदमी ऐसा ही खिसिया